छठी माई के सजनवा भजनवा गावेला छठी माई के पूजा पाठ न करे हाथ दियोरी जलाई के पूजा पाठ न करे हाथ दियोरी जलाई के सजनवा भजनवा गावेला छठी माई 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 के घाट पे बनी परेशान जतन करी के तनो उनका नहीं खे कौनो चिंता बोला मुना जे क्षमा क्या हो छठी मैया लागल रह बिया घाट पे बनी परेशान जतन करी के तनो उनका नहीं खे कौनो चिंता बोला मुना जे क्षमा बबुआ के गईले हमरे हाथवा धराई के बबुआ के गईले हमरे हाथवा धराई के सजनवा भजनवा गावेला छठी माई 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 के तानिया रिकॉर्डिंग स्टूडियो नौला बेगूसराय। कैसे होतवा हम उठाई भइला चाहता रख के देर न चल छोड़े न पलमुआ देखा होता केतना देर लागल रह कैसे होतवा हम उठाई भइला चाहता रख के देर न चल छोड़े न पलमुआ देखा होता केतना देर राइटर अंशुलाबा हमरा सूरज के मनाई के राइटर अंशुलाबा हमरा सूरज के मनाई के सजनवा भजनवा गावेला छठी माई के सजनवा भजनवा गावेला छठी माई के सजनवा भजनवा गावेला छठी माई